ఓం శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామిని నేనిమ అష్ట కష్టాలు పడుతున్నవారు సంతాన బాధలు పడుతున్నవారు సర్పదోష బాధలు పడుతున్నవారు కుటుంబ సమస్యలతో బాధపడుతున్నవారు కార్తికేయుని యొక్క ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల మీ బాధలు భయాలు అన్నీ తొలగిపోయి మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయం వరిస్తుంది శత్రు బాధలు ఈతి బాధలు కూడా తొలగిపోతాయి అతి శీఘ్రంగా స్వామి అనుగ్రహం పొందాలంటే భక్తితో శ్రద్ధతో కార్తికేయాష్టకాన్ని పఠించండి మీ కోరిక నెరవేరుతుంది అగస్త్య ఉవాచ నమోస్తు బృందారక బృందవంద్య పాదారవిందాయ సుధాకరాయ షడాన నాయ విక్రమాయ गौरीहृदानन्दसमुद्भवाय नमोऽस्तु तुभ्यं प्रणतार्तिहन्त्री कर्त्रीसमस्तस्य मनोरतानां दात्रीरतानां परतारकस्य हन्त्री प्रचण्डासुरतारकस्य आमूर्तमूर्ताय सहस्रमूर्तये गुणाय गण्याय परापराय अपारपाराय परापराय नमोऽस्तु तुभ्यं शिखिवाहनाय नमोऽस्तु ते ब्रह्मविदाम्बराय दिगम्बरायाम्बरसंस्थिताय हिरण्यवर्णाय हिरण्यबाहवे नमो हिरण्याय हिरण्यरेतसे तपःस्वरूपाय तपोधनाय तपःफलानां प्रतिपादकाय सदा कुमाराय हिमारमारिणि तृणीकृतेश्वर्यविरागिणे नमः नमोऽस्तु तुभ्यं शरजन्मने विभो प्रभातसूर्यारुणदन्तपङ्क्तये बालाय चाबाल पराक्रमाय षाण्मातुराय लमनातुराय मीठुस्तमयोत्तरमीठुषे नमो नमो गणानां पतये गणाय नमो स्तु ते जन्मजराधिगाय नमो विशाखाय सुशक्तिपाणये सर्वस्य नाथस्य कुमारकाय क्रौञ्चारयेतारकमारकाय स्वाहेयगाङ्गेय च कार्तिकेया शैवेयतुभ्यम् సత నమోస్ ఇది శ్రీ స్కాందీమహాపురాణే కాశీకండే పంచవింశతి తమోధ్యాత్తికేయాష్టకం సంపూర్ణం నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి